दुआ तो वरी आवाज़ खुली करे सुभान अल्लाह हुज़ूर फरमायो मंज़ार तकरी जेको मुझे मज़ार दे दीदार ज़ियारत दे लायो वजबत लहू शफाती मा मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी शफात उन जे लाए वाजिबा कजे ला जेको मदीने वारे जे हुज़ूर में आयो हुज़ूर जे हरम में आयो मदीने वारे जे मवाजा शरीफ ते आयो हुज़ूर जे रोज़े पाक ते आयो महबूब जे मदी गुंबद खज़रा जे दीदार जे ला हुज़ूर जे मज़ार मुबारक ते सलात व सलाम हुज़ूर जे दरबार में पेश कला मज़ार मुबारक वटायो हुज़ूर फरमायो आ त मुंहिंजी शफ़ाअत उन जे लाइ वाजिबा ओॾे नूह अलैहिस्सलाम जी दुआ है भला जेको मुंहिंजे घर में ईमान सां आयो उन जी बख़्शिश फरमाए हाणे जेको हज़रत नूह जे घर में अचे उहो बख़्शिजी वेंदो जेको मदीने वारे जे हरम में ईंदो उहो बि बख़्शिजी वेंदो साईं उनकी शफाअत में फरमाईंदा या बि तव्हां दुआ ॿुधी हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम जी दुआ ॿुधो जेका हर नमाज़ में तव्हां मां सां मां हर हिकु आख़िरी क़दे में तशहुद खां पोइ दुरूद इब्राहिमी खां बाद में हर हिकु पढ़ंदो आहे रब्बना फ़िरली वलिवालिदैय वलिलमुमिनीन यौम यक़ूमुल हिसाब या अल्लाह मुझी भी मग़फ़िरत फरमाए मुझे वालिदैन जी भी मग़फ़िरत फरमाए ऐं मोमिननि जी भी मग़फ़िरत फरमाए उन्हनि जी जंहिं ॾींहुं हिसाब क़ाइम थींदो यानी क़यामत जे ॾींहुं अगरि दुआ जो नफ़ो न हुजे हा फ़ाइदो न हुजे हा असर न हुजे हा त अल्लाह जो नबी ईअं दुआ फरमाए हा अल्लाह जो नबी त दुआ थो फरमाए वरी अल्लाह क़ुरान में उनखे बयान भी फरमाए थो इन जो मतिलबु इहो थियो त दुआ जेको बि घरंदो आहे उन दुआ जो नफ़ो ऐं फ़ाइदो आहे